मैं मोहम्मद इमरान और मेरे साथी है ताहिर है और है। और हैं ताहिर भाई हैं और शानू भाई हैं हम मेवात से बोहाना गांव और नूह डिस्ट्रिक्ट से आए हैं यहाँ हमने राहत सामग्री को तकसीम किया है और हम बिल्कुल पाकिस्तान जो इंडियन जो बॉर्डर है उस पर हैं बॉर्डर आपके सामने है पीछे यहीं पर वो बहुत ज़्यादा नुकसान हुआ था और हमने ये तमाम जगह देखी हैं यहाँ पर जो खाने पीने की जो जो चीज़ें हैं वो सभी पहुंच चुकी हैं पूरी मकदार में लेकिन यहाँ जो किसानों का जो नुकसान हुआ है जो फ़सल बर्बाद हुई है उसके ताल्लुक से यहाँ के लोग अभी भी सोच विचार कर रहे हैं कि इस नुकसान की भरपाई कैसे की जाए तो जहाँ पर भी लोग अभी भी मदद करना चाहते हैं तो वो बीज से खाद से डीजल से इस तरीके से जो किसानों का जो बड़ा नुकसान हुआ है उसकी भरपाई कर सकते हैं जो राशन है और राशन अब यहाँ मुकम्मल हो चुका है राशन की अभी यहाँ ज़रूरत नहीं है हमने बहुत तलाश करके और कुछ जगहों पर तकसीम किया है बड़ी मेहनत के बाद में लेकिन राशन की अब जरूरत नहीं है डीजल की खाद की बीज की आने वाले दिनों में और बहुत ज़्यादा जो जरूरत बढ़ेगी किसानों के लिए उन तमाम चीज़ों को लेकर हम लोग हैं और अपने भाइयों की मदद करें वागुरु जी की फतेह आज ये जो बॉर्डर एरिया डेरा बाबा नानक पर हम पहुँचे हुए हैं इधर सबसे पहले जो रत्ता गांव है उसमें करीब 200 लोगों को ये जो हमारे मुसलमान भाई नूह मेवाड़ से आए हैं वो सामान लेकर आए थे तो वो बांटा है इसमें करीब 200 किट और खाने का उसमें रसोई का सारा सामान है उसमें बर्तन भी हैं तेल भी है और कंबल तो चटाइए तो ऐसा बहुत सामान ये लेकर आए थे ते वो बांट रहे हैं तो उसके बाद ये गांव खासा वाली है इधर हम आए हैं इधर भी ये सामान बांट रहे हैं तो पूरा बड़ा ट्रक लेकर आए हैं तो इसके बाद एक और गांव में जाएंगे वहां पर भी बांटेंगे तो मैं सभी जितने भी मेरे मुस्लिम भाई हैं आए हैं सभी का मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूं कि वो सिख भाइयों के लिए इतना दर्द रख रहे हैं प्रेम दिखा रहे हैं तो उनका मैं बहुत ही शुक्र गुजार हूँ जो इतनी दूर से सारी रात चल कर रात सुबह पहुँचे के तो बाद सारा दिन यहाँ सामान हम बांट रहे हैं उनकी सहायता के लिए तो संत बाबा नरेंद्र सिंह जी संत बाबा बलविंदर सिंह जी उन्होंने भी हमारी ड्यूटी लगाई ये जो मवाद की संगत है उनसे बहुत प्रेम कर है तो उन उनके ही कहने पर ये संगत इधर आ रही है ये जो हमारे जानने वाले हैं इससे ये जो मुस्लिम भाई इतने आ रहे हैं इससे हमारा जो भाईचारा बढ़ रहा है और ये एक बहुत ही बड़ा अच्छा कार्य है ਯੋ ਜੇ ਇਤਨੀ ਦੂਰ ਸੇ ਆ ਰਹੇ ਆ ਮੈਂ ਸਭੀ ਕਾ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਧੰਨਵਾਦ ਕਰਤਾ ਹਾਂ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਜੋ ਹੜਾਂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਸਾਰੇ ਦੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਕਮਤ ਖਾਣਾ ਤੇ ਆਈ ਸੀ ਉਸ ਵਿੱਚ ਮੁਫਤਾਂ ਦੀ ਸੇਵਾ ਵਾਸਤੇ ਹਰ ਭਾਈਚਾਰਾ ਸਭ ਸੱਬੇ ਸਾਂਝੀ ਵਾਸਦਾਇਨ ਕੋਈ ਨਾ ਦਿੱਸੇ ਵਾਰਾ ਜੀ ਇਹ ਉਪਦੇਸ਼ ਜਿਹੜਾ ਏ ਸਾਰੇ ਭਾਈਚਾਰਿਆਂ ਨੇ ਸੁਣਾਉਂਦਿਆਂ ਹੋਇਆਂ ਇਹ ਹਰ ਇੱਕ ਦੀ ਮਦਦ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਆਪਣੇ ਹੱਥ ਜਿਹੜੇ ਨੇ ਵਧਾਏ ਔਰ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਮਿਵਾੜ ਤੋਂ ਮੁਸਲਮ ਭਾਈਚਾਰਾ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਡੇਰਾ ਬਾਬਾ ਨਾਨਕ ਦੇ ਵੱਖ-ਵੱਖ ਪਿੰਡਾਂ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚ ਕੇ ਹਰ ਲੋੜਵੰਦ ਦੀ ਮਦਦ ਕਰਨ ਦੇ ਵਿੱਚ ਸਹਾਇ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਸੰਤ ਬਾਬਾ ਨਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਸੰਤ ਬਾਬਾ ਬਲਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਹਜੂਰ ਸਾਹਿਬ ਵਾਲੇ ਔਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਦੇਵادار ਰੁਪਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸ਼ਾਂਪੂਰਾ ਜੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸਾਰਾ ਸਹਿਯੋਗ ਕਰਕੇ ਵੱਖ-ਵੱਖ ਪਿੰਡਾਂ ਵਿੱਚ ਪਹੁੰਚ ਕੇ ਔਰ ਲੋੜਵੰਦਾਂ ਦੀ ਪੂਰੀ ਸਹਾਇਤਾ ਕਰ ਰਹੇ ਹਨ ਔਰ ਇੰਨਾ ਕਿ ਸਮਾਨ ਪਹੁੰਚ ਚੁੱਕਿਆ ਹੈ ਕਿ ਹਰ ਪਿੰਡ ਵਾਸੀ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਹੁਣ ਸੱ ਸਿਰਫ ਤੇ ਸਿਰਫ ਲੋੜ ਹੈ ਡੀਜ਼ਲ ਦੀ ਖਾਦ ਦੀ ਔਰ ਜਿਹੜਾ সমਤਲ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਧਰਤੀ ਨੂੰ ਰੇਤ ਕੱਢਣ ਵਾਸਤੇ ਤੀਜਾਂ ਦੀ ਬਜਾਈ ਵਾਸਤੇ ਅਗੋਂ ਆਉਣ ਵਾਲੀ ਜਿਹੜੀ ਫਸਲ ਹੈ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਸਹਾਇਤਾ ਕੀਤੀ ਜਾਏ ਉਹਦਾ ਸਹਿਯੋਗ ਕੀਤਾ ਜਾਏ ਹੁਣ ਜਿਹੜਾ ਹੈ ਸਾਰੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਰਾਸ਼ਨ ਔਰ ਹੋਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਨਾ ਭੇਜਣ ਮੁਸਲਮ ਭਾਈਚਾਰੇ ਦਾ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਤੌਰ ਤੇ ਪੰਜਾਬ ਵਾਸੀਆਂ